राणाबाई जी कह रहे हैं, सांचा राम रटे दिन रात, सांचा सतगुरु सन्मुख साथ। ऐसे सच्चाई से जो राम राम रटते हैं, परमात्मा का नाम लेते हैं, तो उनके सतगुरु सन्मुख ही है, साथ में ही है, गुरु की कृपा साथ में है, भगवान की कृपा साथ में है। राम जी का नाम सच्चाई से लेते जाओ, भगवान के नाम में गलतान रहो। सतगुरु कबीर साहब कह रहे हैं, भजो रे भया राम गोविंद हरि, जप तप कछु नहीं लागत है। कोई अलग से तपस्या करनी जरूरत नहीं, अलगों कोई उद्योग करनी जरूरत नहीं, और नहीं खर्चन को गंठड़ी, दाम खर्चने की जरूरत नहीं है। गांठ भर के लाए दाम के, और वे भी खर्चने की जरूरत नहीं है। और संतत संपत सुख के कारण जांसों भूल पड़ी। निरंतर सुख भोग्या संसार रा, आयवा तो भूलगा राम जी ने। लगातार आराम करता ही जाए, नींद लेता ही जाए, तो बे जिका आलस रे मांयने इता है जिको यूं भैंसियां है ज्यूं शरीर हो जाए ने, ऊंग आए ने, आलस आए ने, कोनी अब हालीजे ही कोनी के। क्योंकि शरीर बणो है इण प्रकार रो बणगो, क्योंकि संतत संपत सुख रे कारण, संपत्ति और सुख दोनों रे कारण राम जी ने भूलगा। ए वांते कबीर साहब कह्यो कि सुख रे माथे सीला पड़ो, जो राम हिरदे से जाए, बलियारी वा दुख री जो पल पल राम रटाए। ए वांते तो गरीबी ठीक है के, और ए वांते मेहनत करने वाला सही है, जिका राम जी रो नाम तो लेवे। आखो दिन भैंसियां है ज्यूं पड़िया रहा, आखो दिन घर रे मांयने नाना प्रकार रा जूस पी पी न राता लाल वेगा, पर राम राम नी करिया जणा बिण वांते वो नरक ही वे पछे। अरबपति खरबपति आन संपत्ति घणी है माणक ने, राम जी री मेहरबानी, आ मेहरबानी कोनी है। इने कोई मेहरबानी थोड़ी मानी है कोई। मकान, महल और बेटा बेटियां ने सब बराबर हाले ना, मेहरबानी। हाँ, मेहरबानी तो कड़ी आ है कि ईमानदारी री कमाई करता जावे, राम राम करता जावे, सत्संग करता जावे, ने संतां को जो आवागमन वे, बिण माथे राम जी री पक्की मेहरबानी बताई। राणाबाई जी कह रहे हैं, भगवान का नाम सच्चाई से लो, परमात्मा साथ में है। इसी दृष्टि से दादू दयाल जी महाराज कहते हैं, राम रसायन भर भर पीवे, दादू जोगी जुग जुग जीवे। राम रसायन भर भर पीवे, दादू जोगी जुग जुग जीवे। संयम सदा ने व्यापे व्याधि, रह निरोग लगे रे समाधि। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। बोले दादू दयाल जी महाराज की। महात्मा कह रहे हैं कि राम रसायन भर भर पिए। राम जी का रसायन राम नाम है, ये प्याला भर भर के पीते जाओ। दादू जोगी जुग जुग जिए। अगर सच्चाई से, भाव से और राम जी का नाम लियो तो युगों युगों तक है जिको अमरत्व प्राप्त हो जावे। संयम सदा ने व्यापे व्याधि, संयम राखे साथ साथ नियम राखे, व्याधियां भी नहीं व्यापे। रहे निरोगी लागे समाधि, निरोगी रेवे वेणी काया और समाधि लागण लाग जा। बोलो, इतनी सच्चाई रो महत्व बतायो। सांचू सुमरण करे तब। सोई जन साधु सिद्ध सोई, सोई सतवादी सूर, सोई मुनिवर दादू बड़ा, सन्मुख रहणी हजूर। वोई सिद्ध है, वोई मुनि है, वोई ऋषि है, जिको परमात्मा का सुमरण करे सच्चाई से। सतगुरु कबीर साहब कहते हैं, जाकी सांची सुरत है, ताका सांचा खेल। आठ पैर 64 घड़ी है साईं सूं मेल। जिनकी सुरती साची है ना, और राम जी का नाम ले रहे हैं, तो उनके परमात्मा सन्मुख है, हाजिर है परमात्मा, उनके दूर नहीं है। दूर तो भगवान झूठ कपट वाला हूं दूर हुवे, पाखंड दिखावा हूं भगवान दूर रहे। साचा है वेणा तो भगवान सन्मुख है। कबीर साहब के, सच्चाई से सुरती लगाए, सुमरण करे, राम जी का नाम लेवे, रहणी करणी में बराबर रहे, वेणे परमात्मा कोई दूर नहीं है। देख लो, महात्माओं का बहुत प्रमाण आया है। सेन जी महाराज का प्रमाण देखो, पीपा जी का प्रमाण देखो, वे सच्चाई हूँ राम राम करिया तो वेणे भगवान हाजिर रहता, हर पल तैयार रहता, प्रगट हो जाता, अजियता भगवान। आ सच्चाई का खेल। तेरे अंदर जो सांच बाहर नहीं जनावे, जाननहारा जानिहै अंतरगति का भाव। बोलो रानाबाई जी महाराज की। महापुरुष कह रहे हैं कि अगर तुम्हारे भीतर सच्चाई है तो बारे क्या जणाना है, बारे क्या दिखाना है। कई बार यूं भरम हो जावे है कि मैं सच्चाई माथे हालूं, दूजोड़ा कोनी हाले, और राम जी म्हारी हुणे नहीं। नहीं भाई, सुण रिया है, राम जी तो सब जाणे। कीड़े के पग नेवर बाजे, सो भी साहिब सुनता है। कीड़े रे पगां रे मांयने घूघरिया बाजे, वे भी राम जी सुणे। तो तुम्हारी सच्चाई राम जी जाणे, राम जी कुछ नहीं छिप्योड़ी है। वो अंदर वाला जानता है अंतर्गति रो भाव। इसलिए भगवान के भजन में लगे रहो और सच्चे कर्मों में लगे रहो। कंचन केवल हरि भजन है, दूजा कात कथीर। झूठा आल जंजाल तजे, पकड़ा सांच कबीर। बोलो सतगुरु कबीर साहब की। कंचन केवल हरि भजन है। साच कांई है? कोई लोग बोले सच्चाई माथे हालां सा, म्हां तो कमाई हाची करां, म्हां वो चीज हच्चाई माथे हाल रिया, म्हां यूं हच्चाई माथे हाल रिया, पर वास्तव में सचमुच में सच्चाई चीज क्या है हकीकत री? और तो सच्चाई है, बढ़िया हालो, बहुत अच्छी बात है, चलना ही चाहिए सच्चाई माथे, ईमानदारी हूँ हालनो चाहिए। परंतु सचमुच में पक्का सच्चाई है कि हरि का भजन है, वो सच्चाई है। दूजा काच कथीर, दूजोड़ा है ना, वे काच कथीर समान है। थोड़ा बहुत पुण्य दे दे, थोड़ी बहुत और कुछ व्यवस्था हो जाए, लेकिन जिको भजन है वो सच्चाई रो, वो वास्तविक है। झूठा आल जंजाल तज, पकड़ो सांच कबीर। कबीर साहब कहे, झूठा आल जंजाल सोच, ऐ सच्चाई पकड़ लो। यही तो बात रानाबाई जी कह रहे हैं। सांच बिना सायब नहीं रीझे, झूठा किरतब कहूँ कूं कीजे। सांचा आप तिरे जग तारे, सांचा कूं जमड़ा नहीं मारे। बोलो रानाबाई जी महाराज की। झूठा किरतब कहूँ कूं कीजे, झूठ किरतब क्यों करना, झूठ पाखंड क्यों करना? जन दरिया इस झूठ की डागल ऊपर दौड़, सांची दौड़ चौगान में सो संतां सिरमौड़। अगर झूठा कुछ किरतब कर भी लेई और आपरो आव ताव दिखाई भी देई, जगत में थोड़ो बहुत है जिको लोगां री नजर में बड़ो बण भी जाए, तो दरियाव जी महाराज बोले, इस झूठ री डागल ऊपर दौड़। सांची दौड़ है वा तो मैदान में है, बा संतां री सिरमौड़ है। संतों ने साच को सिरमौड़ बना के रखा और सच्चाई से संत महात्मा चले और सच्चाई माथे चालिया तो राम जी मिल गया वेने, और झूठा ने आज तक नहीं मिलिया। अरे भेद अभेद भरम रा भांडा, चोड़ पड़े पड़े फूटे रे। भेद अभेद भरम रे भांडा, चोड़ पड़े पड़े फूटे रे। आ गुरमुखी शब्द केवे उरे अंदर, सकल भरम से छूटे रे। भरम करम नहीं छूटे वो नाव बिना, भरम करम नहीं छूटे वो। बोले हंस दरियाव महाराज की, बोले रानाबाई जी महाराज की। भेद अभेद भरम रा भांडा चौड़े पड़ पड़ फूटे। आखिर में है जो पोल खुल जावे, नाना प्रकार से जो है पाखंडी को जमदूत ले जावे। और जिका भजन करे, सांसों सांस राम राम करे, वह जिका राम जी के धाम में जाते हैं। सांच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। जाके हृदय सांच है, ताके हृदय हरि आप। सांच रे बराबर कोई तपस्या नहीं है। अलगूं देखो तप करे, कई जणा दिखाते भी हैं। कैसे दिखावे कि पांच धुणिया लगावे और फिर बीच में बैठे, उघाड़ा बैठे और जटा भी बधी हुई है और फिर बाद में ने वे आप जो भी जंतर मंत्र पढ़े, जण लोग होचे के बड़ी तपस्या करता हुए लागे। ठीक है, बेणो एक नियम वेला, लेकिन सच्चो तप कांई है? सच्चो तप है सांच, सच्चाई माथे हालणा, साचो तप है। वाणी सूं सच्चाई बोलो, चाहे कुछ भी हो जाओ। लाख बात री एक बात है, झूठ न बोलो कोई, साहिब तो सुखराम के सांच बैण में होय। तो साचा बोल रहा है और न्याय सच्चो कर रहा है, तो उनकी आ वाणी री तपस्या बण गई। भावना सच्ची, मन में ने कोई खोट नहीं, मन में कोई कपट नहीं, सच्ची भावना है, बिणी वा तपस्या बण गई। शरीर का ब्रह्मचर्य पालन करे, सच्चाई से आठ प्रकार रो ब्रह्मचर्य पालन करे, वो सचमुच में तपस्या कर रियो बहुत बड़ी। तो सांच के बराबर कोई तप नहीं है संसार में। घर में ने रह रहे हो, परिवार में रह रहे हो और बराबर जिको है व्यवहार में ने और परिवार में सम व्यवहार करे, सबां हाथे है जिको हिलमिल चाले, बीरे में ने कोई बात वे तो बिने सहन करे, वा बड़ी भारी तपस्या है। बेटो बेटी या बहू इत्यादि थोड़ो नाराज हो जावे और कीं बोल देवे तो भी सहन करे, वा तपस्या है। कई बार ऐसा हुआ है कि घर के अंदर आंख्यां लड़न ढूक जा, कभी सासू बहू री, बहू नणंद री, आपस में ने कई, तो बीरे में ने सहन करे तो वा बहुत बड़ी तपस्या बन जाया करे। रजिया एक मुस्लिम बहन हो गई थी, उस रजिया के ऊपर आपत्ति आ गई थी। रजिया भगवान से प्रेम करने लग गई थी और रजिया ने खूब भगवान से प्रेम किया, ठाकुर जी महाराज से, कन्हैया से। तो रजिया जिस जगह सेवा करती थी, वो सेठ बहुत क्रूर और मारता पीटता था। और माता पिता ने बोल दिया कि यहाँ सेवा करनी है, तो वह सेवा करती और उनको तरह तरह के ताने सुनने पड़ते। एक दिन भगवान को प्रार्थना करी, प्रभु मैं थक गई। तो भगवान ने कहा कि कोई कर्म आ, इसलिए रजिया थोड़ा सा और सहन कर लो, ये कर्म चूक जाए तुम्हारा। और रजिया ने थोड़ा सहन किया और भगवान ने इतना भीतर से प्रेम, भक्ति और भावना दी, रजिया का नाम अमर हो गया। सहनता करनी पड़ती है घर के अंदर, सहनता करो। सासू गड़बड़ है तो समझ लो कि सासू का कोई कर्म आ, पहला जन्म में थे सासू बण्योड़ा जणा अब है सासू बण परान पाछो रोब जमावे थाणे माथे, यूं मान लो। बहू गड़बड़ आयगी है और तकलीफ देवे तो समझ लो कि पहला जन्म में थे बहू हा, जण थे कठी तकलीफ देवी, पाछी आ बहू बण परीन पाछी तकलीफ देवे। यूं मान परान हेणा वे बैठ जाओ, राम राम करो, कर्म कट जाई। पण पाछा हामी हामी बोलो, तरह तरह री चुगलियां करो, जाय जाय ने मारे ठीक कोनी, वो ठीक कोनी, तो वो सेवा करने वाली पछे कोनी करे सेवा, ले कराई ले सेवा पछे। कांई करी पछे। ई वास्ते सहनशीलता राखणी चाहिए, आ तपस्या है मोटी। और कांई करियो हरिश्चंद्र जी महाराज, हरिश्चंद्र जी सहन ही तो करियो। हरिश्चंद्र जी भिकगा काशी जी में, और काशी जी में कालू हरिजन रे अठे सेवा करे, और कालू हरिजन बिने लकड़ी लावणो कहवे, पाणी लावणो कहवे, और तरह तरह हूँ सतावे। हरिश्चंद्र जी सहन करे, जणा कियो के हरिश्चंद्र जैसो तप संसार में नहीं कर पायो कोई। और वेने मरघट शमशान भूमि री सेवा सौंप दी, के सेवा करो और 2 टक्का लेणा है। ज्यों ही लाश जलावण आवे, बीरे कनूं पहला टक्का लेवो, कर है, टैक्स देणो है, लेणो है। जो टैक्स दियो जावे, जो आवे जिका, बेण कनूं लेवो। तो हरिश्चंद्र राजा बड़ी ईमानदारी हूँ टैक्स लेता वहां पर। और एक दिन बा घटना घट गई, पत्नी उनकी तारा और बेटा रोहितास, रोहितास री मौत वेगी। रोहितास है जिको लाश ने लेन आई माता तारामती और जलावण लागी जणा हरिश्चंद्र राजा कियो, नहीं, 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 जलावण दूं कोनी के, मारी ईमानदारी हूँ चालूं मैं, पहला टैक्स देवो और पछे जलाओ, नहीं आई लाश ने ले जाओ, बोलो। अबार कोई दूजा अफसर होता जणा कांई कहता कि चलो, चलो, थे तो निकलो, निकलो, थे जलाई दो, कीं कोनी। लेकिन नहीं, बराबर कियो, नहीं, टैक्स दो, नहीं तो ले जाओ यहाँ से। इतनी ईमानदारी हूँ हालिया, तो ईमानदारी हूँ हाले और वफादारी हूँ हाले, बा तपस्या बन गई। ई वास्ते कियो सांच बराबर तप नहीं और झूठ बराबर पाप। झूठ रे बराबर कोई पाप नहीं है। झूठ बोलो बार बार तो बड़ो भारी पाप लागे। और झूठ तो हर क्षेत्र में बोले, हर लाइन में झूठ बोल जावे। घर में झूठ बोले, बाहर निकले तो मोहल्ला में झूठ बोले, और बाहर और नौकरी करने जाओ तो बठे झूठ बोल दिया, और तरह तरह झूठ झूठ पता नहीं किस जगह बिजी आ। फोन करे तो के मैं अठूं अजमेर हूँ बोलूँ के, अरे भाई जोधपुर में बैठा? नहीं, नहीं साहब मैं तो है बान यूं बोलूं के, अर रिलाणी मां ना तो बार के नहीं, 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 बेन हाची नी बतावां के, बार लारे आ जाएगा। और जणा इतनी झूठ री आदत, तो झूठ की आदत पड़ गई है तो वो झूठ बोलिया बिना नहीं रेवे। तो झूठ हमदो ही नहीं बोलणो, जठे हो जठी ज बतावणो, जिस जगह जो जिस जैसा कर रहे हो वही बताणा। कांई कर रिया हो, के भोजन कर रिया हां, की जगह बैठा हो, के हरी डूंगरी माथे बैठा हां। कांई करो, के बैठा बैठा है जिको अबार थोड़ो बहुत है जो कीं देख रिया हां समाचार भी बैठा हां। अबार यूं कह दे समाचार देखणो के जणा लोग थे ही मरा टीवी देखो कांई, अरे हाची ज बोलां, इमें कांई टीवी देखणो कोई महापाप है कांई? समाचार देख लियो और वा माळा फेरां उण टाइम फोन बंद कर देवां, तो माळा हो री फिरी। नी आ माळा फेरण बैठा रहो, फोन आय के टणा घंटी आई और कुण हो सा, कठा रा हो, और बा माळा में ऊर्जा बणे जिकी ऊर्जा बिखर जा। तो साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। जिनके हृदय साच है, ताके हृदय आप, ताके हृदय खुद परमात्मा है। एड़ी सच्चाई है जिका रो प्रसंग स्वयं रानाबाई जी महाराज कह रिया है। इन प्रकारों सच्चाई राख के भजन करो तो कल्याण हो जाएगा। तो